देखो, आज ये मासी जाय ना दर्दनी गे। हा, हा। तो कार्यान कारण लागत का? खर बात। आज वो मासी निमतेती, वो मासीर भी आता एक तप वेगो छ। हा, हा। कारण की आपण देखते ते, ताकि आपण दर रविवारी काही मोडी ये जाय, घर छोड थाडी। हा। वो मासी वत और सेवा करे हो जाती थी। हाव, हाव। मामी एकटी जण करती थी। हा। तो मामी जायर बादे माई आपण वो काकी, आपण अब दूसरी मासी भी आती हो, पण हमारे देखता ते काकी प्रत्येक रविवारी आव। मासी थोडी बोल रहा। हा। वत भी काकी कन भी आवती थी। हो। काही भी बोलता तो काकी काही वर मजाक मध्ये काका सामुती बोलता, काकी, काकी बरोबर कसे बोलीची तू? हा। काकी जरी वो काका बोलू तो घरे घरे काही चालतो, पण मासी भोळ पडा, पण वन शेवटे टाइमेन मामानेन वर आछो किदे, सारी वर उमर भर। आज आपण जर एक माणूस जर बाहेर राहगो, तो आपणे एक घरे माई परेशानी ये जाव छ। हा, हा। पण वो मासीनं वो आयुष्यभर सांभाळे। खर वा। आणि वो शेवटी कार्य पार पाडत। हो। स्वतःवर सुतुक फेरडे छ। हा, हा। अरे, असे भी भाई जाव छ। खर वा। वर करता के जाव छ। हा, हा। सद्गुरुनाथ महाराज की, ईश्वर सिंह भगवान की। बोलो रे भाई सब संतन की। साधु संत केन चले गे। हा। आए सो जाएगा राजा रंक फकीर। हा। कहीं सी असत चढ़ बैठे, कहीं बंधे जंजीर। बरोबर। तो पत्ता टूटा झाड़ का पवन ले गई उड़ाए। हाँ। आपके बिछड़े कब मिले, दूर पड़ेगी जाए। खर वा। तो आपणे माईती मासी चलेगी। आओ। वो आपणे कत्ता भळ्यानी जवळ आपणे भूल पडगी छ। खर वा। वो आपणे भळ सकेनी। हा। आणि भळी भी तो आपणे मालम छे चा। खरोच। कोण कदा कहे जाव चा। हा। ए राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे। कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। आपण आज बेठे छा, सवार काही भरोसो छे चा? आज कुंभमेळे कतरा की लोक जान मरगे। हो। तो चेंगरा की मरगे, वो तो धार्मिक स्थळ छ। हा। तरी वत वसे अपघात ये जाव छ। हा। माणसेरो जर जत लखो छ, हा। वो तो जायेर वाळो छ। हो। पण आपण ये मासीरे आत्मान शांती मळ करताणी आपण ये भगवानेर नामस्मरण लेन तामेले छा। हा, हा। करताणी, हा। तो शिवशंकर भगवानेन विनंती करे छ आपणेन, हो। की हमार माईती एक आत्मा तमार कन आई छ भगवान, तो अशी जागा दो, फोन करन तमार पगे कन खडो। हा। कथा घ्यायचा। हा। शिवशंकर शंभो दया तारे। तारे हर जो। शिवशंकर शंभो दया तारे। हाव। हम जरी हातेती पाप न किदे हो, हा। ना कुकडी काटे, ना बकरा काटे, हा। पण आपण चलतो चलतो आपणे पगे किडी मुंगी मरगी, हा। तरी वो पाप आपणेन लागजाव छ। खर बात। करतानी वो भगवान ते विनंती करे छ। हा। शिवशंकर शंभो दया तारे। तारे भरजो। भजने सांभळ। हा। आपणो मामा धनसिंग पवार आणि ये मासीरो भाई, बोलू सांगतो 101 रुपया दे मायचा। धन्यवाद, धन्यवाद। ए माया मोहेमा फसरे पदुमना। ए हाते केचा तकदीर का लिखा वो कभी नहीं चूका। हा। एक असो हुशार माणस र। हा, शाबास। हा, वो काय करावं, म एमेंदी भूल पाडा क्यू। हा, हा। असे वर सरीक, असे 8-10 पुतळा तयार कर दिलो। हा। आणि वो म स्वतः उभरे हो। बरोबर। एम वर टाइम आवो तर एम वो दूतेन मेलो। हा। की तू जान वो माणसेन उठान लिया। जान गया है ढेर पृथ्वी पर। हा, हा। पण देखे तो 7-8-10। से सरीके, वो में दसेक भी फरक छेई। हा, हा। तो वो यमदूत होटल चले गए, यमेन कच। हा। तम जो केमेल ते, पण वो मूर्ति कलावो, ये ब्रह्मदेव यमाई जरा गलती करना कलावो। आठेर आठ मूर्ति सरीके बणा मेलो कलावो। बरोबर, जो मत कुण सोलावूं जको के मन समजरो। मन समजरो कोनी। हा, हा। अब तम येंडे छो कलावो। हा। तम जाओ कलावो, अन म कूछू जको वो तो जान बोलो, थोडा लालच तो कलावो। लालच में तो अशी मनुष्य प्राणी लालची छ आपणो। घणो। तो वो लालच तो वो आपोआप के दिखे म छू करतानी। हा, हा। आये हेटा, हा। हम केला के की बा, ई शक्ति असो कुणसो भगवान हो कलावो। हा। ई से सरीके मूर्ति बणा मेलो छ। हाओ। ये मूर्ति बणावाळे काहीतरी भगवान इनाम द्यायचं आहे कलावो। खर बात छे। आवो भाई, आठो भाई ती एक भार। बरोबर। हम म बणायचो कलावो। म बणायचो बात के। हा, तो म, ओन काय वाटत, म जर हानू जर केला मन इनाम दे, मन छोडन चल जाय। हा, हा। हा, कसं वो तकदीर का लिखा कभी नहीं चूका। खर बात। हा। हा, ये भजने सांभळ आपणो भाई राजू रामसिंग राठोड आणि ये मासीरो बेटा, ओनू सामुती 51 रुपया दे मायचा। धन्यवाद, धन्यवाद। हा, ओनू साथोसाथ ये आपणे मामा छोरा मोतीलाल पवार, मोतीलाल धनसिंग पवार, ओनू सामुती 101 रुपया दे मायचा। धन्यवाद, धन्यवाद। तो तकदीर का लिखा कभी नहीं चूका के हे गाव छ। तो वो किस्मतेम छ, तो वो ये गाळो। तकदीरेरो करणी केवी खेळ मानवा। तकदीरेरो करणी केवी खेळ मानवा। भगवंत राम ओर भी ओर पत्नीना, सीता माईना, रावण चोरन धरलेगो। तू तो भगवंत तो उनको कळीत आवते तो। हा। पण ओर तकदीरे में हो, येतो लखाय हो। हा। कथाय मन होतं जाणू पडो। हा। तकदीरेरो करणी। सुरुवातीन ये मजाकीर वात छ। हा। पिसार वात छे का? छे, छे, हा। पण एक ओर हमार बेटी वाया निकळो तो म एक जातो पिसा मांगेन ये धन्य मामा तरी कन। हा, हा। आयो डुंगरे भाई, हा। ये डुंगरे सूर गळे रे। खर वात। उतरो या तो सिंधने भाई। तो वाटो डुंगरे भाई सूर गळे रे। ब्या एवढी घणे तो धन्या मामा कन म एक बार आन जामेलो दुसरो। हा, तो वो काई किदो, म आयो आगेती। हा। पण देखो सुद्धा मार दिले बाय। हा। पण म काई किदो, ये मामा कती पिसा लेन जामेलो तो होतो। हा, हा। पण डुंगरे चढता चढता एक झाड वाळगो आंगेती, वो झाडे कन वो दोई कान पकडलो। बरोबर। अरे वो फरे लागो, हारू फरे, फरे तो मार खिसे माईती से पिसा पडगे। बरं, फाटक पिसा ते गरीब येतो माटी। हा, तो से पिसा पडगे आजूबाजू। हा, हा। और बादे माई एक मार भेनेश्वरी कायो। परती। शेळी चरातो, चरातो। मी बी चरा चरा धनगर चला परती। हा, आणि काय कसं? हा। अरे यार, काय म्हणा ये, तू यात्रा कर पिसा माहिती एखादा पेलू काय कला? भगवान, भगवान चार वडी पिसाच पिसा, पण मी यात्रा पिसा कधी द्यार कला? अरे, ई तो से येन माई सुरेन हांगारोच कलावो। अरे, हानू छे ते हाय सुरेर कान पकडन जत्रा काय पिरगाळा छ वत्रा ई पिसाच पिसा हांगाच। पिसाच पिसा हांगाच। वर करता, वो मग तू काय कलावो, हे ये कान पकड, आणि तू अम्मा हाय मार पिसा वठालो तू, तू बी पकड आणि हांगाला कराव। पण आता भले पिसा पडे दिया माझी खांडू ठालू काय कलाव काय छाबे सारू कोण, हा। कोण कलाव मग यात्रा भले याला कसारा ती पाड मेले तू तार तू कान पकडन तार तू पाडू कर भ्या कलाव। पाडू कर। तो वर वठालेन चले गो आणि वर हवाला सूर कर देन चले गो। पकडले तो सुरेर वो धनगरे हातेन कान देन झाली माटी वठा पिसान हू घरेन झाली चले गो। आणि ही पकड पिरगाडो असं कान पडून कसे पीस हागत काही? बजू पकडली तो कान दोन उडी ती फर्रोचा, फर्रोचा, सूर बी कदर को बिचारो कधी मुळे भर्यावच। से काळोच काळो हांगे लागो। बजू हांगे लागो काळोच काळो जन माटी कचा भगवान चंडाळ्या। ओर टेमेन आता भले पिसा हांगो माटे में फक्त काय छापे पुरती हांग लागो सूर्य तो उगते ती हांगा लागो। मतलब उत्तम से हांगाली नाही मतलब नुसतं काळे इडलीचाच पडेस मार सारू। हा। वर कोण केला? खरं वात। हेच। टका दिरे रो काळे नीचे नीचे। राजा तो। हा। अतरा मोठो राजा रा, पण वर राणीन वनेम रेणू लागो। खर वात। वने माई मन जेवण कोनी मारो, रान फळ खाडन वो जीवन जगी। खर वात। कारण वर कर्मे माई वो लखाय तो। खर। जर कर्मे, जो कर्मे माई लखतो चुके नी करन कसा? हा, हा। येच कसा? खर। दास प्रल्हाद केरो मारो भाई। हरी विना जन्म नरकेचे पैदाना। गुरु विना अनुभव कैसा कळे? हा, यमाचा पाहुणा प्राणी होय। हा। जेर मुखेम हरिनाम न रा, ईश्वरसिंग महाराज केन चले गो। हा। जेर मुखेम हरिनाम छेनी ऊ। बाळपणेम कानी मरगो। बाळपणेम कानी मरगो। हा। वो भगवंतेर नाम जर मुखेम न र, हा। वो मरे समान माणस, खरं। वो बाळपणेम मर जान जाए। हा। आणि ये भजनेन सामान, ये आपण मासी कोयनाबाई राठोड काय? हा। हा, निलेश गावकर, बोलू सामुती 21 रुपया दे मायचे। धन्यवाद, धन्यवाद। तो भगवंतेर नाम आपणे मुखेम चाय। हा। ये आपणे बाप दादा आपणे केकेन चले गे। हा। वर कथा घे जाता। हा। हरी नाम भजो प्यारा भाई रे। मत कर घमेंड गहेरो। हा। जसो साप काछड़ी वतारो। खरो, खरो। ई आपणो करा चल जाय। आणि आपणी शरीर वतारो ना आत्मा दुसरे माई प्रवेश कर जाव छ। हा। करताणी ये शरीर काई घमेंड करे छे का? हा। कोई गोरो हे, कोई काळो हे। हा। पण आपणो वो रूपेन छे का, वो गुणेन अवगुण करेरो। खरो। वो गुणेन लेन जाय आपण। हा। कथा के जाव छ। हा। हरी नाम भजो प्यारा भाई। धन संपत्ती लुटेर चोर, हा। बुढापणे हारो शरीर। अरे वा। आपणो शरीर हटाबा आपणे एकलो घर छ, हा। तोई आपणे चोर आन लुटन चल जाय। हा। पण ये आपणे मोहन मामा सरीके, पवार मामा सरीके, वोनू एक महाराज सरीके, वोनू नाम धन छ, वोनू कना। हा, जे ज्ञान छ। ज्ञान छ, वो भगवंतेर नाम छ, वोन कोई लूट सकत काई? हा। वोन कोई लूट सके नी। अरे वा। वोर कथा घे जाव छ। हा। हरी नाम भज प्यारा भाई। करो? चोखोबारा ढोरा केता केता। वा भाई। ए पुंडलिके कारण। वा भाई। पंढरी छोडा प्रभु संते घर आयो। गोरिया कमारेरी तू हंडी घडायो। अरे वा। भरी बजारे मा हंडी वेच हारो। होय करो। एकनाथेरी कावड भर भर। वा भाई। वा भाई। कबीर घर किदो चाकरी, सेवला इळ इळ ओरी किदो नोकरी। वा भाई वा। नरसिंह मेहतारी हुंडी पटायो भरी कचेरी। शाबास। सावत्या माळीरी भाजी खुड खुड। वा भाई। ए पुंडलिके कारण। सजन कसाईरे घरा धडी तोला हारो। गुरु ईश्वर सिंगना प्रेम भक्ती देरो। जनाबाईरा कपडा धो धो। ए पुंडलिके कारण। सतगुरु भेद बतायो मारो हरी रे, गुरु मन पार लगायो। हा। भवसागरेरी नदिया गहिरी, गुरु मन पार लगायो। हा। असे एक असो दृष्टांत छ। हा। एक समुद्र माई एक नाव जारी ती। हा। वो नावे माई आपणे सरीक लोक बेठे। आणि आधी वाट जाताना वो जर डगमग करे लागी, हा, तो माहिती से भगवानतेर नामस्मरण करे लागे, कोई भगवानती केरी जेर जे देवेन मानच, हा, हाव देवेन माने लागे। आणि एक माणसे को गेला गो, भगवान मन हाय परले तरी आपले जास, म तोन 1 लाख रुपया चढा देऊ। हा। तो हाय हाय करन नाव थेट करेसी चलेगी। चलेगी। जन केला गो, भगवंत केला गो, तू 1 लाख काय करा जॉब करने जाव कसं? हा। तो 50 लाख, 51,000 रुपया चढा देऊ वागलाव। बस, बस। हा, 1 लाख काय करा तू, तू घणे लोक भक्त छ। हा, हा। घणे लोक देत छ। बरोबर। हानू करता करता ते नाव कोपरा नाव गी। हा। काही थोडा बहुत करणार आहे ग। हा। जन वन वाटा या तो नाव पलटी गी तो काय, काय हे काय हात पग तुटे काहीतरी हे जाय। हा। तो भगवान मन माफ कर करावं, हे पण 11,000 रुपया तो जरूर चढा देऊ करावं। शेवटी, शेवटी, हा। तो माणसेर आस भक्ती छ। हा, हा। तो दुःख, आपण दुःख पडो, हा, तो दुःखे माई आपण लालच देव करायचा। बरोबर। शेवटी हातो हातो 101 भागो भा माटी। हा, हा। आणि उतरगो। अन वो भगवानेन लालच देतो, पण ओर मने माई भाव आवो नी। बरोबर। पण असे लालची भक्ती कर। सुख में सुमरन सब करे, दुख में करे न कोई। हा। जो सुख में सुमरन करे, वो दुख काय को होय। बरोबर छे। जे सुखे माई जर वो भगवंते नाम, जे सरळ नामस्मरण लिदे, तो न दुःख आयेवाळो छेई। हा। वर कथा घे जावता। हा। हे सतगुरु बोधावता। साधु संत प्रवचने आपण जर बेठे, हा। आपणे माई जो अभिमान छ, हा, हा। काम क्रोध मद मत्सर अहंकार छ, हा। येऊ हरण वे जाव छ। बरोबर। कथाणी कधी सत्संगे बेसणो, हा, हा। संत सहवासे रेणो। बरोबर। तो ई आपणे अवगुण आपणे माईती जाव छ। हा। वर कथा घे जाव छ। हा। हे सतगुरु भेदावता। भजने सांभळ, आपण काकी, ये मासीर भेन, ये भजने सांभळ, आपणे भजन करेन, 51 रुपये आशीर्वाद रूपी देम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। नाम का काकीरो, युट्यूबेम छ। रामेर याडी कौशल्याबाई। हा, आपण काकी कौशल्याबाई रामसिंग राठोड, ये काकी आपणे 51 रुपये दिनी, धन्यवाद, धन्यवाद। आहे ना। म्हणजे दुसरी वेळेस पटड कोती हे वजी। आणि मार मोहन भेनोईर ची, चार मोहन भेनोईर। हा। सुरन पकड पकड हंगारच चित्त। ई आपण मामार बेटी, हा, मामार पोती, मनीषा, हा, मनीषा ताई, ई आपणे बेटी सामुती बी भजन करी 51 रुपया देम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। हे सतगुरु भेदावता। हे सतगुरु भेदावता। आपण दुसर मासी सुंदराबाई राठोड आडगावकर, वोनू सोबती बी 21 रुपया देम आये छ। धन्यवाद, धन्यवाद। 51 केदन रे भ्या। हा, 51 केदन ती काय 21 रुपया मध्ये। मासीन काय कमी रखाडी तू। तो आपणे ना, ई आपण भगवंत कलियुगामध्ये करावे भजन, हा। तेणे नारायण येईल भेटी। खरं वा। हाई कलियुग छ। हा। सतयुगे माई यज्ञ करते ते। हा। ओर बादे माई द्वापर युगे। द्वापर युगे माई तप तपस्या करते ते। हा। तो आपण हे कलियुगे माई भगवंत फक्त आपणेन आसो साधन देवो छ। हा। खाली भगवंत नामस्मरण लेरो, खरं वा। होती आपण जीवन तरन जायवाळो छ। हाओ। कथा घे जाओ। हा। साधन तमार साधलो, साधलो, सफल हे साधन तमार साधलो। ई नरदेह छ, ई नरदेह असं दुर्लभ छ। हा। हा, ई मनुष्य जन्म दुर्लभ भाई, न मिले बारंबार। हा। पिका फल भूमीवर पडा, फेर न लागे डार। बरोबर। एक बार फळ पकन जर जमीन पडगो, हा, वो झाडे लाग सकेनी। लागेनी, लागेनी। जुई जिंदगी छ, एकना चलेगी तो होता आयवाळी छे। हा। करतानी के जाव छ। आपण जो एखादी नवीन गाडी जर लिदे, हा, ओमे आपण राखेल घालायचं काई? हा। घालानी, ओमे आपण पेट्रोलच घालायचा। बरोबर छ। कारण की आपणेन काई वाटत यार मशीन खराब आहे काय? हा। हा? पण आपण ई अनमोल असो शरीर छ, हा, ई मशीन छ, हा, ये माई काटर काटर उंधाव करायचं आपण। हा। तो ई आपण मशीन खराब कोनी हो काय नाही? ब्या एक काटरे परती एक वात ध्याने माती जको के दो। हा। एक माटी जको खूब दारू पियो। हा, हा। मामा कने दिया। हा। एक माटी जको खूब दारू पियो। हा। सारी घर बर्बाद वेगो ओर सारू। हा, हा। के दे तू जा, म एक मामा मार सामने तो, हा। तो असो, वो काई किदो? हा। असो कतराकी पीपीन वो घरदार सारी बर्बाद वेगो, जणी चलेगी, बाल बच्चा चलेगे। हा। एकलोच रेगो। हा। आणि वो असे माहिती विषय पीपीन थाय कोपराम फेक दे। हा, हा। आणि एक दन काई किदो? एक काढो आणि आपटे लागो ने हेट पटके लागो। अहो, पिसी जको गोळे कंटेल तो भ्याव। हा। आणि थाल बाटली निकळी को तार येती मार घरेर सारी सत्यानाश। हा। जो करून फेक दो। हा, दुसरी काढो, तार येती मार जणी चलेगी बा, करवल फोडला खलाव। फेक दिनो। आणि एक भरी भराई निकळे हो माई। हा। तो वन काई कदा? हा। अरे पगली, तू कला तो बाजून बेस कला, तार काई करत छी कला? तारो काई दोष छे, तू हाई भरी छी कला, हाई तू ठालच का? तू ठाल कोनी देवी? बाजू मेली तो वसे दारू वाळे खेळ झाल्या। तो असो माणस लालची रच। हा। पण आपणो ई शरीर छ, हा, ई अनमोल शरीर छ। हाओ। ओ माई, असं काही बी मत घालो, व्यसनेती दूर रो, बाल बच्चेन आछे संस्कार दो। ई आपणे साधू संत केन चले गे छ। आपण काही ताकद छे का? वर कथा घे जावचं। हा। साधन तमारे साधन। कोई महाराज कोई बोलायचं? ये आत्मान मळात शांती देवे नवीनाथ। ये